देवलोक। देवलोक कहाँ हे भाई? मान लेबे त इहें काशी, इहें मथुरा, इहें चारों धाम हे। हाँ जी। लेकिन भगवान हे भैया, ओला तो देवलोक में भी जाना ओकर काम हे। हाँ जी। ओकर करा वइसने वइसने वाहन रिहिस। चंद्रदेव के पास में चल दिस अउ चंद्रमा के पास में अर्जी विनती करिस गा। वाह भाई वाह। अरे चंद्रमा कहिस हे प्रभु, हाँ। आप तो तीन लोक के मालिक हो, अउ तीन लोक के मालिक हो तो मोरो स्वामी होथव, फिर भी तुम मोर सामने में खड़ा होके हाथ जोड़थव, मोला अच्छा नहीं लगे। वाह भाई। मोला शर्मिंदा मत करो भाई। हाँ जी। कइसे आए हो, का काम करो, कहीं आदेश देवा मोला। हाँ। हाँ, तोर आदेश में ही हम उठन बुढ़थन, तोर आदेश में ही सूर्य अउ चांद आकाश में जगमगाथे। हाँ जी। अब तेने आके हाथ जोड़े खड़े रहिबे तब बनही? नहीं बने भाई। त कुछ मांगे ला आए हँव, बता न दिहाँ कहिबे त मांगहूँ। हाँ जी। त हे प्रभु, सब कुछ है तोरे मेरा, मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तोय। अब तेरा तुझको सौंपता तो क्या लागत है मोर। अरे मैं तोर करा मोर बहिनी के कोड़ा ला शांत करे बर। हाँ। काबर ये दुनिया ला शीतल प्रकाश तहीं देथस, तो मोर बहिनी के कोरा ये समय शांत नहीं होवत हे, बाल बच्चा बिना रोवत हे। वाह भाई वाह। अगा तोरे बेटा ला गा मांगे ला आयो भाई। मैं हा तोरे बेटा ला गा मांगे ला आयो भाई। हाँ जी, मैं हा तोर करा सोना चांदी हीरा मोती नहीं मांगव। हाँ जी। तोर बेटा ल मांगे बर आए हंव। वाह भाई। अगा मांगत हंव हाथ जोड़ी के गा। भाई। भैया मांगत हंव हाथ जोड़ी गा। भाई। भैया मांगत हंव हाथ जोड़े गा, ए गा भाई। भैया मांगत हंव हाथ जोड़े गा, ए गा भाई। बोलो चंद्रदेव भगवान की जय। एक झन ओकर बुध नाम के बेटा रिहिस चंद्रमा कर। हाँ जी। चंद्रमा कथे, भाई, लोग लइका ह मंगनी म मिलना बड़ा कठिन हे कन्हैया। अब तें आगे हस त तोर बात ल तो काटव नहीं। हाँ जी। ओ लइका ल पूछ ले जाही झन नहीं तेला कहे। ओला पूछिस, बेटा, ये हा तोला कुछ दिन बर मृत लोक म लेगहां कहत गा। ओकर बुध नाम के बेटा कथे, ये मृत लोक म भारी दुख हे कहिस। जब तक देवलोक में हवय तो यहाँ सुख ही सुख हे, अउ मृत लोक म जाबे तो भारी उहाँ दुख हे। हाँ जी। दुनिया हवय स्वारथ के साथी नोच नोच खाथे, अउ अंत समय जब संग चल कहिबे ना तो संग म जाय बर ढेरियाथे। जय हो। अरे विपत के सगा कोई नहीं है भैया, विपत के सगा कोई नहीं है भाई। कबीर साहब एकरे सेती दुनिया के लोग ला भजन गा गा के बतावे गा। हाँ जी। सही मा बने बने के स्वारथ के साथी, लेकिन संकट में कोई संग चलने वाला नहीं। मन मा कर ले विचार गा, विपत के सगा कोई नहीं भाई। मन मा कर ले विचार गा, विपत के सगा कोई नहीं भाई। विपत के सगा कोई नहीं भैया, तोर विपत के सगा कोई नहीं भाई। विपत के सगा कोई नहीं भैया, तोर विपत के सगा कोई नहीं भाई। मन मा कर ले विचार गा, विपत के सगा कोई नहीं भाई। लाल की जय हो। आप सब बहुत ही सुंदर शांतिमय वातावरण में स्वर्गवासी आत्मा के नाम नहीं जाऊं। हाँ जी। बेटा, ये खड़े हे तीन लोक के मालिक हे, एकर बहिनी हा लइका बिना रोवत हे रे, लइका बिना रोवत हे। ओकर ले पाछू पाछू गिन हे तिकर सुंदर सुंदर मुन्नी मुन्ना। अब एकर बहिनी कोरा हवे सुन्ना। हाँ जी। जाके कोरा ल पूरा कर दे बेटा, मैं जादा दिन बर नहीं जांव ता कहिस। हाँ जी। त के दिन बर जाबे? उहू कही ददा घला महूं नहीं भेजे सकंव गा मोर लइका ल जादा दिन बर। हाँ जी। भेजी देहा ना, त 16 साल बर दे दिहा कहिस। वाह भाई वाह, अतका दिन ले मैं लइका के वियोग ला सही जहां। हाँ जी। ओकर बुध नाम के बेटा घला कही, चला भाई संगी मिले संगी, कुछ दिन उहां मैं हा रही जा। हाँ जी। अरे जाना जाना बेटा जल्दी गा जाना बेटा मोर। जाना जाना बेटा जल्दी गा जाना। लहुटे जल्दी गा वापस आना बेटा मोर। लहुटे जल्दी गा वापस आना भाई। तो देखा दाई ददा हो, ये संसार में ना सही मा वहां से करार करके जीव ह आथे। हमन ला लगथे वइसने कि अकस्मात ऐसे नहीं होना रिहिस गा। हाँ जी। त विधि के सामने मा सबला नतमस्तक तो होना पड़थे। हाँ जी। अउ मया ल बढ़ा के चल देथे तो फिर रोना भी पड़थे। वाह भाई वाह, वाह, वाह। तो रहे भरोसे राम के निर्भय होकर सोए। हाँ जी। अउ होनी तो हो के रहे, अनहोनी ना होए। हमन किथन अनहोनी होगे। हाँ जी। नहीं, जो होना रिहिसे, उही ह होवत हे। हाँ जी। मया के कारण ये जीव ह रात दिन रोवत हे। जो होना हे तिही ह होवत हे। राजा जनमेजय पूछिस ओला, भगवान कृष्ण ह जानत हे बहिनी के दुख पीरा ला, अउ कतका दिन बर ला हे मांग के, यहू ल जानत। हाँ जी। लेकिन आज ये लइका ह जे चीज ला नहीं मांगना चाही, तेला मांगत ता। भगवान कृष्ण मना करत हे हाँ जी। कि तोला ये चीज हा मिलना दुर्लभ हे, ते घर जा। हाँ जी। ये सहज खोज म नहीं मिले तोला, ते घर जा, मैं नहीं जाऊं। नहीं जाता, हठ बस माने नहीं बड़े मूर्ख नादान। हाँ जी। अब भांचा ल कोनो मूर्ख सुर्ख कहिबे त हाँ गुस्सा ह बाढ़ जाथे। वाह भाई वाह, वाह, वाह। ममा भांचा म दूदी चर चर बात होगे गा। हाँ जी। देख ममा, ते अपन लइक बात ला भाथस। वो कही, देख ममा, तैं तोर लइक बात ला भाथस। हाँ जी। अउ उही काम ला दूसर करिहंव किथे ना, तहाँ लाल आँखी देखाथस। वाह भाई वाह। अब कइसे करे बता ना। हाँ जी। त अच्छा ढंग के जइसे भगवान कृष्ण के अपन ममा कंस करा नइ पटत रिहिस ना, हाँ जी। वइसने एकरो करा नइ पटिस ता। हाँ, बालकपन म खेलावय बुझावय, हाँ। लेकिन अब ममा घला रुष्ट होवत हे। तैं नइ देस त मैं अभी जाहूँ। हाँ जी। अउ देख लेबे, जे चीज ला खोजत हंव ना, तेला लान के तोला देखाहूँच कहे हो। हाँ जी। हाँ, लान के तोला देखाहूँ, तेकर बाद मोर उत्तरा कुमारी बर ओला गजरा बना के पहिराहूँ। वाह भाई वाह, वाह। त ये जवइया ल जान दे कहे वो। हाँ जी। भगवान कृष्ण नहीं माने तो जवइया ल जान दे, एला कोनो मेर जाके दू चार धक्का खान दे गा। हाँ जी। अभिमन्यु रथ पटा के निकल गे। माता रुक्मणी कथे, "ए भांचा, ए भांचा, रात बिकाल के आए ददा, को जनी खाना उना खाए धन नहीं ते। हाँ जी। मैं अलवा जलवा पका देथंव, गरम गरम खा ले।" हाँ जी। त तोर घर ना खाना पकइया घला कमी नहीं, जतका पकाना हे त पका दे, वो खबड़ा बिलवा किन कन्हैया ल खवा दे कहे। वाह भाई वाह, वाह, वाह। चढ़ गे घोड़ा मा अउ चढ़ के हमारे सपाटा चलन लागे भैया। हाँ जी। हमारे सपाटा चलन लागे भैया। हाँ जी। हाँ जी। अरे दन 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 जाके घोड़ा मा चढ़ बैठिस। हाँ। चल रे भैया, सगा बरोबर आए रहेन जी। अब इहाँ नहीं मिलत हो, इहाँ नहीं मिलत, ते अउ कहीं जाना हे। वाह भाई। सर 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 घोड़ा उड़िस आकाश मा। हाँ। अब कहाँ जाबो दादा, कहाँ जाबो? हाँ जी। त सोच विचार करिस रद्दा मा, घर में जाहूँ। त घर मा, अरे दाई ददा ले एक बार नहीं मिलिस कहिके मना पथा लेबे, लेकिन सुवारी ल मनाना बड़ा कठिन हे। कठिन हे भाई। तभे त गवैया मन, फिल्मी कलाकार मन गावय गा। का भाई? रूठे रब को मनाना आसान है। जय हो। अरे देवी देवता कहीं रिसा जही ना। हाँ जी। अगरबत्ती, नरियर, फूल, पान चढ़ा के मना लेबे, आसान हे। हाँ जी। रूठे रब को मनाना आसान है, रूठे यार को मनाना मुश्किल। जय हो। रूठे हुए घर के नवा दुल्हिन ला मनाए मा कितना मेहनत लगथे। हाँ जी। ओला कोई जाने हुए व्यक्ति मन समझ सकथे। हाँ भाई। रागी भैया। हाँ जी। तोर दुल्हिन ला मनाए मा। वो मान जथे बिचारी ह जल्दी। भजनहीन नहीं मानत होही तो। हाँ, तो तोर दुल्हिन ला गावे ला हे त नहीं मानही। हैं? ओला चार कुटेला लगाबे तभो ले बिचारी कहाँ जाही? हैं? हाँ जी। ये गली वो गली हे तोर ससुरार हे। हाँ भाई। त गांव घर के दुल्हिन ला जइसने मना मान जाही। हाँ जी। अउ वो दुरिहा ला हे दुल्हिन तेकर मनई बड़ा कठिन हे। जय हो। राजा जनमेजय पूछिस, हाँ जी। ये कइसे करही महाराज? कइसे भाई? तब वो विचार करिस, ये धरती ल कोन बनाइस? तो पिता ब्रह्मा, हाँ जी। है ना, ओकरे रचना। हाँ। त वो बना हे धरती ला, त ये धरती में कोनो न कोनो मेर वो पेड़ ला लगाए हे। हाँ जी। तभे त नाम हवय ओकर। हाँ। हैं? अउ नहीं होतिस पेड़ ह त नाम कहाँ होतिस? हाँ भाई। हाँ, अभिमन्यु नाम ला एक सहारा मान लिस। हाँ जी। अउ सहारा मान करके पिता ब्रह्मा के लोक में पहुंच गे जी। वाह भाई। अब ओकर करा भैया सरग में उड़ने वाला घोड़ा रिहिसे। हाँ जी। तो वो चल दिस। हाँ जी। लेकिन आज के छोकरा मन कोनो अइसने हठ करबो त हमन पहुंच जाबो गा? नहीं पहुंच सकन भाई। झन जाबे फेर फोकट खोजे बर काशी मथुरा ना कैलाश मा। हाँ जी। अउ ज्ञान जब हो जथे ना, तो सबो मिल जथे पास। त प्रेमी श्रोता समाज, ये ह दंदन दंदन 4 बजे अच्छा मुंधरहा पहुंच गे गा। हाँ जी। अगा ब्रह्मे लोके मा गा पहुंचाना लागे भाई। अगा ब्रह्मे लोके मा गा पहुंचाना लागे भाई। वो समय ल कथे ब्रह्म मुहूर्त। हाँ जी। बड़े बिहनिया 4 बजे मुंधरहा घोड़ा ल दुरिहा म खड़ा कर दिस। हाँ जी। अउ अपन हा जाके ब्रह्मा जी ला जगा दिस गा। हाँ जी। अगा जागो पिता जागो, जागो गा। भैया जागो पिता जागो, जागो गा। भैया जागो पिता जागो, जागो गा। भाई। भैया जागो पिता जागो, जागो गा। भाई। डोकरा के तो उठे के बेरा होई गे रहाय। हाँ जी। पिता ब्रह्म मुहूर्त में ही जागने वाला। हाँ जी। अब बड़े बिहिनिया ले कोनो घर म सगा आ गे हे। हाँ। अब ब्रह्मा बिचारा हड़बड़ा गे, "भई ते कोन अस?" हाँ जी। पिता ब्रह्मदेव के चरणों में अभिमन्यु का प्रणाम स्वीकार हो। तथास्तु पुत्र, हाँ जी। तुम्हारे जग में जय जयकार हो। अरे, ते काकर घर के लइका अस बाबू, कोन अस, तोला चिन्हंव नहीं गा। भले मोला नहीं चिन्हबे बबा, हाँ जी। लेकिन मैं तोला चिन्हथंव कहिस। हाँ। त सियनहा ला सबो चिन्हथे बाबू। हाँ जी। आ ते काकर लइका अस? एक तो ये रद्दा ल कोनो पावय नहीं। हाँ जी। आ तोर असन लइकुसहा मन इहाँ आवय आवय नहीं। पर ते कति डहा ले रद्दा ल पागे, 4 बजे मुंधरहा आगेच गा। हाँ जी। के बजे के रेंगे रहे होबे ते? अरे वो कथे का बतावंव बबा। हाँ। आ मोर नाम अभिमन्यु हवय। अरे दाई ददा ला बताबे त समझहां बेटा। हाँ जी। हाँ, ये दुनिया म तो रंग रंग के मन्नू हे। वाह भाई। दाई ददा के नाम ल बताबे त पकड़िहौं। हाँ जी। ओ कथे, "हाँ, मोर दादाजी ला आप मन चिन्हत रहे हो।" अच्छा। स्वर्गवासी पिता हाँ जी। महाराज पांडु के मैं नाती हूँ कही। वाह भाई, वाह, वाह, वाह। मोर दादी के नाम हाँ जी। कुंती हे। अच्छा। हाँ, दादा हा लोक चल दे हे, तोर दादी जियत हे बेटा। हाँ जी। पांच झन बेटा के मन के हाथ ले पानी पसिया पियत हे रे, जे चिन्ह डरे हों। हाँ जी। जान डरे हों। हाँ। बड़े पिता के नाम युधिष्ठिर हे, सब ला जान डरे बेटा। हाँ जी। अब एतिक ला नी बताबे तभो जान। हाँ भाई। अब एक झन तोर बड़े ददा के नाम भीमसन हे ना। हाँ। 24 घंटा गदा ल लतके रथे। वाह हाँ भाई। उही हरे मोर बड़े ददा कहिस। हाँ जी। मोर पिता के नाम अर्जुन हे। हाँ। अब समझ गे बाबू। हाँ जी। तैं रानी सुभद्रा के बेटा अस। वाह भाई, वाह। मोर माता पिता दादी ददा ल जान डरे बबा। हाँ। त अतेक दूर ते कहीं बर कोनो भेजे हे गा? हाँ जी। ददा भेजे हे, दादी हा? नहीं भाई। दाई हा? नहीं। ए मन कोनोच नहीं भेजे। हाँ जी। त कोन भेजे हे रे? हमर बाई हा का? जय हो। बर बिहा करा डरे बाबू। हो गे भाई, एक झन लइका घलो हे। आ तोर तो हवय ओला हमू मन जान डरे हन। हाँ जी। आ वो बिचारा नवा गवन के दुल्हिन हे। हाँ भाई। हैं? अभी मिलन नहीं होय, साथ में संयोग नहीं हे। हाँ जी। त अभी लोग लइका कहाँ होही? हाँ। त वो कथे, "बबा, का करबे? ये लइका मन म ककरो इच्छा नहीं रहा शादी कराए के।" हाँ जी। पर हमर दादी हे ना, नतनीन हाथ के, नाती बहू हाथ के पानी पीबो गा, अउ कतका दिन हम जीबो कहिके मन माड़े जोजिया दिस। हाँ जी। त एसो शादी करबो कहिके तहाँ सबो झन खोभिया दिस। वाह भाई। अरे मैं उही माया के चक्कर म पड़े हों। हाँ। अउ मोर दुल्हिन रिसाय हवय मांग के ला कहिके तेकर सेती तोर दुआरी म खड़े हों। वाह भाई। अरे मांगा मांगा ओ बेटा जल्दी गा मांगा भैया। मांगा मांगा बेटा जल्दी गा मांगा भाई। सब कुछ तोला अर्पण होई बेटा। सब कुछ तोला अर्पण होई भाई। प्रेमी श्रोता समाज, जे दिन ना पिता ब्रह्म ला के दर्शन होही, तहाँ उही दिन सब कुछ तोला अर्पण होही। ओला जान, अब वो नो हे छोटे मोटे भगवान। हाँ जी। अब ओकर करा जाके बिचारा हाथ जोड़ के कहाथे, "बबा, का करबे, वो नवा गवन के दुल्हिन रिसाय हे।" हाँ जी। आ मोर करा जा बबा करा कहीं मांग के लाबे कहिके रिसाय हे। अरे, त मोर करा का हे बेटा? का हे भाई? त दिहां कहिबे त बताहूं कहाय वो। हाँ जी। दिहां कहिबे त बताहूं। हाँ। त मांग ना बेटा, तीन वचन हरा लिस ओला। हाँ जी। अब तीन वचन हरा के कथे, अब फूले खोजे बर मैं आए हवं बबा। फूले खोजे ला मैं आए हवं भाई। फूले खोजे ला मैं आए हवं भाई। फूले खोजे ला मैं आए हवं भाई। फूले खोजे ला मैं आए हवं भैया, फूले खोजे ला मैं आए हवं भाई, फूले खोजे ला मैं आए हवं भैया, फूले खोजे ला मैं आए हवं भाई। फूल बर आए हंव किहिस तहाँ डोकरा हड़बड़ा गे। काबर? सदा ब्रह्मा फूल के ऊपर वास करथे। हाँ जी। हे ना, कमल फूल, उही ह ओकर आसन हे। अब डोकरा ल अपन खोरसी के डर लागिस, मोरे खोरसी ल लेग जही का टूरा। त अपन अपन कुर्सी के सुरक्षा बर आदमी का नहीं करे बतावा। हाँ जी। सब कुछ करे बर तैयार हे, सब लुटा जाए ददा, लेकिन मोर आसन झन लुटावय गा। हाँ जी। कथे, "ए बेटा, का फूल रे?" का फूल हे भाई? बइठे हंव तेने फूल बर तोर सुवारी के नजर थोड़े गड़े हे। वाह भाई, वाह, वाह, वाह। वो कथे, "नहीं बबा, तोर आसन ह सदा सुरक्षित रही। हाँ जी। तोर आसन म अउ कोई दूसरा नहीं बइठ सके, पर मैं जो फूल मांगत हंव ना, एक ला कथे हीरा कली, एक ला कथे मूंगा कली, अउ एक ठन ला कथे रूपा कली।" हाँ जी। अब ये तीन ठन फूल ला लान कथे, मोर सुवारी मता हे झगरा। अब ये तीनों ठन फूल के मैं माला बना के सुंदर गुथहां गजरा। गजरा। मोर दुल्हिन ला सजाहूं। वाह भाई। अउ दे देबे बबा, त सदा दिन मैं तोर गुन लगाहूं। जय हो। ये मांगत हवं बबा। ए बबा, कइसे बोलत ना गोठियावत गा। तोला अरजी हे बबा। खड़े हवं मैं हा हाथ जोड़े गा भाई, खड़े हवं मैं हा हाथ जोड़े गा भाई। अरे हाथ जोड़े खड़े हवं बबा। मोला दे दे बबा, मांगत हंव, ये तीन ठन फूल के पता बता दे। वाह भाई वाह। ये तीन ठन फूल के नाम ला सुनिस ना? हाँ जी। बबा के घला आँखी मुंदा गे गो। हाँ जी। बबा के घला आँखी मुंदा गे। हाँ। डोकरा धड़ाम ले चित गिर पड़िस गो। हाँ जी। उलांड खा गे वो। लकर धकर ओकरे कमंडल के पानी लइस, लान के डोकरा के माथा म ठोंकिस। हाँ जी। थोकन आँखी ल खोलिस डोकरा। हाँ जी। कइसे करत रहे बबा? कइसे भाई? कइसे बइठे तहाँ उलंड गेच मांगे तहाँ? हाँ जी। बबा ल घला चिंता होगे गा। हाँ। कि मृत लोक से एक बालक आहे। हाँ जी। बबा के सामने म हाथ जोड़े रोवत खड़े हे। वाह भाई। अब बबा करा अब नइ मिलही तउ कहाँ जाही भगवान हे? हाँ जी। अउ जे चीज ला ये मांगत हे ते मोर समझ से बाहर हे। वाह भाई वाह, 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 वाह। अरे होवत बिहिनिया बेटा हमरो फुलवारी के दरवाजा खुलही। हाँ। अउ अरन बरन के फुलवारी म तोला फूल मिलही। वाह भाई। पर जतका फूल के नाम ला मैं जानत हंव तोला बता देत हंव। हाँ जी। चंपा, चमेली, केकती, केवड़ा, मोंगरा, गुलाब, रात रानी, बसंत बहार, हाँ जी। अनेक प्रकार के फूल हे हमर यहाँ। जय हो। लेकिन जेन फूल ला तैं कहत हस तेला त मैं लगाएच नइ हंव कहि दिस ओ। अच्छा। अब ब्रह्मा जइसे के सृष्टि म नइ लगे। हाँ जी। अब तेकर बर सुवारी दृष्टि लगा हे त। वाह भाई। हवय ना बात विचित्र। विचित्र हे भाई। ब्रह्मा कथे, जे चीज ला तैं मांगत हस ना बेटा, हाँ जी। मोर समझ से बाहिर हो गे रे मोर हीरा। वाह भाई। अभिमन्यु कथे, बबा, हाँ। अब तोर सिवाय संसार म अउ कोन बताने वाला, अब मैं का करे घर जाहूं? तेकर ले कहे हंव सुवारी करा, अरे आके मैं तोर दुवारी म मर जाहूं। वाह भाई। वो कनिहा म दबाए रहे नंगी तलवार, तेला निकाल लिस, हाँ जी। वह गर्दन में दताय ल धर लिस। वाह भाई। ब्रह्मा लकर धकर लूटिस। हाँ जी। लूट के कथे, तैं मोला हइता लगाबे रे, हैं? बड़े बड़े आथे मोर दुवारी, हाँ जी। एक ले से एक पुजारी। हाँ। अउ नवा गवन के तैं लाए हस सुवारी, वो ह रिसाय हे। हाँ जी। अउ ये टूरा ह जिद म हा घेंच म तलवार दताय। वाह भाई, वाह, वाह, वाह। त ब्रह्मा कर असने पूजा पाठ ह। अरे नइ चलय बेटा, इहाँ नइ तो चलय बेटा मोर। नइ चलय बेटा, इहाँ नइ तो चलय भाई। अइसन पूजा गा, इहाँ नइ तो चलय भैया। अइसन पूजा गा, इहाँ नइ तो चलय भाई। ए बाबू, हाँ जी। इहाँ सेत पूजा चलथे कहिस। वाह भाई, वाह, वाह। इहाँ सेत पूजा। हाँ जी। ब्रह्मा के आसन म कोनो गर्दन ला काट के इसना खून खराबा नइ करय। हाँ। इहाँ के लगथे तैं ह पुजारी नोहस। हाँ जी। छोड़ ये तलवार ल। लूटिस अउ लूट के ब्रह्मा जी कहिस, बेटा, हाँ जी। एक जगह ये पूजा चलथे, जेन पूजा ल तैं करत हस ते। कहाँ भाई? कहाँ चलथे? त मोर ले एक ठन अउ बड़े देवता हवय बेटा संसार म। हाँ जी। हव। उहाँ जाके अगर तैं घेंच ला काट के चढ़ा देबे ना, हाँ। त लकर धकर ओकर सुवारी एक झन सकला करइया हे। वाह भाई, वाह, वाह, वाह। वो जमीन म नइ गिरन दय, वो सिर ल उठाही, अउ उठा के लकर धकर माला बना के अपन गोसइया ल पहिराही। जय हो। तैं उहें जा। हाँ जी। वो तोला बता दिही कहिस। कोन हे ओहा? कोन हे भाई? त मोर ले एक ठन अउ बड़े देव कथे ओला महादेव। हाँ। कति मेर रथे बबा? कति मेर भाई? हाँ, ओकर सुवारी सकला कर लेथे बेटा। हाँ जी। अगर कोनो गर्दन ल भी काट देथे ना, त ओला कथे बलि। हाँ जी। त देवी देवता के नाम से हमन दूसर ला बलि करथन, लेकिन स्वयं कभी बलि होथन? नहीं भाई। आप बलिहारी हो जाओ भाई, उनके चरण के बलिहारी हो जाओ। हाँ जी। वो अपन पति ला सुंदर मुंडमाल से सजा घला लेथे। उहाँ जाबे त तोला हो सकथे वो बता दिही। हाँ जी। अब बने बात ला बताए मोला बबा। हाँ जी। बने बात ला बताए मोला बबा। हाँ जी। अइसन सुंदर रद्दा ला पाके भैया। हाँ जी। अरे जे चीज ह दुनिया ले दुर्लभ रिहिसे जी। हाँ। अउ जेकर खोज म अभिमन्यु चले हे भैया हो, लगने वाले मन लगा दिस जिनगी ला। हाँ जी। अइसन अइसन खोज म, अउ हमन जीवन ला बर्बाद करे रात दिन भौतिक भोग म। अउ लगाने वाले मन लग गे ओकर खोज म। वो कैलाश पर्वत भी चल दिस। हाँ जी। दे दे नहीं तो देवा दे। आखिरी म रद्दा ला बता दे। त रद्दा ल बता भी दिस। हाँ जी। मोर ममा नहीं बताइस बबा, ओला तैं कम से कम मोर समस्या हल करे। वाह भाई, वाह। वो तो नहीं कि डोकरा ह बेल पत्ता लेके जाबे टोर के चढ़ाबे कि। हाँ जी। पानी धर लेबे एक कांवर चढ़ाबे कहिके नहीं किहिस। हाँ जी। जेकर जटा के गंगा धार, ए संसार, ए धरती हरियावत हे, नहीं गा? भाई, जेकर जटा के गंगा धार ले ये बरसथे पानी, ते कहाँ ले आथे? वो शंकर भगवान के जटा ले गंगा ह उतरथे धरती म। ये धरती रानी अघावत हे, हाँ जी। तरिया नदिया मन छलछलावत हे, अउ ओकरे जटा के पानी लेके ओकरे मुड़ म चढ़ावत हे। जय हो। ये उल्टा सीधा पूजा होवत कि नहीं होवत हे? हाँ जी। हैं? पलट के कभी देखना भी चाही गा, हाँ, कि हम चढ़ाए हन ते पानी, हाँ, वाकई म ओकरे जटा के आय कि अंते तंते के। हाँ जी। जेकर जटा के पानी ले दुनिया के पाप ह धोवावत हे, अरे उही भगवान म लेके ओकरे जटा के पानी ओकरे म चढ़ावत हे। नहावत हे किते भगवान शंकर। हाँ जी। हम सब नहावत हन दाई ददा हो, ओकर गंगा के जटा के धार ले हम सब नहावत हन। वो का नहाही तोर नहवाय ले? हाँ जी। अब आजा भगवान शंकर के कैलाश में भी, हाँ जी। गीस होही, गिरत, हफरत, नैया, नदी नाला अउ अनेक प्रकार के जंगल झाड़ी ला पार करत करत गा, वो पहुंच गे कथे रागी। वाह भाई। पहुंचिस तो कैलाश पर्वत म घोड़ा ला दुरिहा म रख दिस। हाँ। काबर ओ डहर बहुत ठंडा हे। हाँ जी। मैं मर जहां तो मर जहां भैया, तैं मोर संग के संगवारी काबर मरबे? हाँ जी। कम से कम जाके उहां तैं पता ल बता देबे। हाँ जी। अइसे कहिके घोड़ा ल दुरिहा म खड़ा कर दे। वाह भाई, वाह। जय हो, जय हो, भोलेनाथ की जय जय। कार हो। चाहे आग गगन से बरसे, चाहे पानी को मन तरसे, चल रे कंवरिया शिव के धाम। अब मत कर भैया कोनो मेर आराम, काबर मंजिल हा कोई दूर नहीं हे, खोज करना चाही। हाँ जी। अब कैलाश पर्वत में जा करके जी हाथ ला जोर करके चिल्लाए लगिस, जय हो, जय हो भोलेनाथ की जय जय। कार हो। अरे लगे हे समाधि भोला, डमरू ला बजा दे, आए हों शरण मा भोला, लाज बचा दे। आए हों शरण मा भोला, लाज बचा दे। लगे हे समाधि भोला, ये सारी दुनिया गावत हे, जौन कोई आ जाथे शरण म गिरे हपटे, सबके दुख दर्द हो जावत हे। मोरो भाग जगा दो महादेव, अइसने कहत चलिस। गले मा सोहे तोरे सर्प के माला, आए हँव शरण मा भोला, लाज बचा ले। आए हँव शरण मा भोला, लाज बचा दे। लगे हे समाधि भोला, लगे हे समाधि भोला, डमरू ला बजा दे। आए हँव शरण मा भोला, लाज बचा दे। आए हँव शरण मा भोला, लाज बचा दे। बोल शंकर भगवान की जय। तो भगवान शंकर नी रहय, पार्वती बिचारी बइठे रहय। हाँ जी। जाके डंडा शरण प्रणाम करिस। हाँ। खुशी रह बेटा, जियत रह। अरे जग में आए हस, पानी पसिया पियत रह। वाह भाई। अरे इही तो सब दाई मन के आशीर्वाद हे। हाँ जी। कोनो बेटा ला तो ह मौत नहीं दे, जब देथे तो जिंदगी देथे। हाँ जी। कोन अस बाबू? अरे यहाँ तैं बड़े बिहनिया ले इहाँ तक कइसे आगे हस गा? वाह भाई वाह। अरे इहाँ तक के रद्दा कोनो पावय नहीं। हाँ। अउ तोर जइसे नादान छोकरा मन इहाँ आवय नहीं। वाह भाई। कहाँ ले आना, कहाँ ले आना, कहाँ जाना हवय भैया, कहाँ जाना हवय भाई। कहाँ ले आना, कहाँ ले आना, कहाँ जाना हवय भैया, कहाँ जाना हवय भाई। अरे कहाँ ले आए हस बाबू? हाँ। एती जाना कहाँ हे गा? ओ कथे दाई, तोर आसन ला छोड़ के अउ कहाँ जाहूँ हो? हाँ जी। दे देबे दाई, मांगत हंव, कुछ पा के जाहूँ दाई। हाँ जी। बबा कहाँ गे हे? कहाँ भाई? ओ कथे, का बतावंव बेटा। हाँ जी। डोकरा के दुख ल त महूँ भोगत हंव रे। वाह भाई। डोकरा के दुख ल महूँ भोगत हंव। हाँ। बिहिनिया ल बिन बताए सुट ले उठ के चल देथे, कहाँ कहाँ ओला महूँ खोजत हंव। जय हो। सही बात हे। डोकरा के दुख ल डोकरी मन घला भोगत हे। हाँ जी। अउ एहा अलवा जलवा बइगा थोड़े। नो हे भाई। अउ बइगा ल खोजत ते बिहिनिया ल जाबे त घर म हबरस ले थोड़े पा जाबे। नहीं भाई। ओकर तो कई झन, 17 झन बलइया। हाँ जी। होवत बिहिनिया। हाँ जी। कतको झन। कहाँ आथे, कहाँ जाथे? हाँ जी। अब मोला नहीं बतावे बेटा। हाँ जी। सुत उठ के निकल जाथे वो। हाँ। त के बजे आथे दाई? के बजे भाई? के बजे आथे वो? अरे ओकर टाइम टेबल के कोई ठिकाना नहीं हे बेटा। हाँ। ओकर टाइम टेबल के कहीं ठिकाना नहीं हे। वाह भाई। फेर हाँ, कतको झन दुख म सुख म ना। हाँ जी। इहाँ आवत हे बेटा। हाँ। हाँ भाई। दुख सुख ला लेके सब इहाँ आवत हे। हाँ जी। अउ जतका बेर डोकरा नी रहय ना, तहाँ डोकरी काम चलावत हे कही। वाह भाई, वाह, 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 वाह। ओ बताक जाय रथे, दे बीमारी म दे दवा काम आथे, दे बीमारी म दे दवा काम आथे। हाँ जी। अउ कतको दवा ह ना, सुखोय सुखोय मारे। हाँ भाई। हाँ। सही म माता पार्वती ल घला भगवान भोलेनाथ ह सब बात ला सिखाथे। हाँ जी। तेला कच्चा खवाबे त काम आथे, देह खोइला म काम आथे। वाह भाई। सब दवा पानी मन मारे मारे बेटा। हाँ जी। अउ डोकरा ह चल दे अपन बइगई करे बर। हाँ। अ तैं ह जब अइगे हस रे। हाँ। अउ कइसे मन हवय तोर उदास। अउ सबो दवा रहिथे मोरो पास, कहिस बिचारी। जय हो। ये बता दे बेटा, काहे कारण इहाँ आए गा? राम जय हरि। ये बतावा बेटा, काहे कारण तैं आए गा? राम जय हरि। ये काहे कारण बर आए गा, तैं आए बेटा, कइसे कहीं नहीं बताए गा? राम जय हरि। नहीं बताए बेटा, कइसे कहीं नहीं बताए गा? राम जय हरि। तैं आए बेटा, कइसे कहीं नहीं बताए गा? राम जय हरि। कइसे कहीं नहीं बतावस बाबू? हाँ जी। का नाम हे तोर? त मोर नाम अभिमन्यु हे दाई। हाँ जी। अभिमन्यु, लइका मन के नाम ला नहीं जानंव बेटा। हाँ जी। सियनहा मन के नाम ला बता तोर घर के। हाँ। त मोर दादा जी ल जानबे, ओकर राजा पांडु नाय रिहिस दाई, स्वर्गवासी हो गे। हाँ जी। दादी जियत। हाँ। ओकर कुंती नाय, बड़े ददा के नाम युधिष्ठिर हे। हाँ जी। अउ एक झन बड़े ददा के नाम भीमसन हे। वाह भाई। अउ मोर पिता के नाम अर्जुन हे। हाँ जी। चिन डरेंव बेटा, तोर बड़े दाई के नाम? त मोर बड़े दाई के नाम द्रौपदी हे कहिस। हाँ जी। अरे, त जेन ला तैं बड़े दाई द्रौपदी कहाथस ना, हाँ। वो त मोर सबले बड़े बेटी हे गा। वाह भाई, वाह, वाह, वाह। त दुरिहा ले थके हारे घर म आए हस मेहमान। हाँ जी। अउ तोर बड़े दाई ह मोर बड़े बेटी हे, त मोला ममा दाई जान कहिच। वाह भाई, वाह, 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 वाह। आशा लग गे ओला। हाँ जी। जरूर मन के मुरझाए कमल खिलही। हाँ। अब बबा नियत का होही, जब ममा दाई करल जरूर मिलही। वाह भाई। अब मन म भरोसा जागत हावे भैया। जी। मन म भरोसा जागत हावे भैया। जी। काहे कारण बर आए हवस भैया। जी। अरे अतेक दुरिहा चल के आए हस बाबू। हाँ। त कहीं ना कहीं काम लेके आए होबे गा। का बतावंव दाई, तोर ददा भेजे होही। हाँ जी। ओ मन नहीं भेजे वो। कोन भेजे ता? तोर दाई भेजे होही। हाँ जी। उहू नहीं भेजे। त कोन भेजे हे गा? हमर सुवारी भेजे हे गे। वाह भाई। अई, शादी करा डरे हस बेटा? हो गे भाई। त ये उमर में ते शादी करा के सही म का चीज ला खोजत हस? हाँ जी। अरे नवा गवन के दुल्हिन लाए हंव दाई। हाँ। आ वो बिसा हे मोर कर झगरा, आ वो फूल मंगा हे दाई, अउ बनाहा कथे गजरा। जय हो। हमर घर तो गजरा बनाए बर अब्बड़ फूल हे बेटा। हाँ जी। हाँ। हे दे, समय होही ना, फुलवारी के दरवाजा खुलही। हाँ जी। त सब्बो फूल ह गजरा बने के लइक लइक फूलही। वाह भाई। लेग जबे, टोर लेबे, डोकरा नहीं हे बेटा। हाँ, मैं कहाथंव दरवाजा ल मैं खोल दिहां। हाँ जी। टोर लेबे। हाँ। अउ ससन भर के बहुत और जोर लेबे का। वाह भाई, वाह, वाह, वाह। अब थक के ते आए हबे ना? हाँ जी। नाती अच रे। हाँ, मैं जाके टोर दिहां। का का फूल के गजरा गूंथबे? का के भाई? त हमन भले कथन चंपा फूल के गजरा, मोंगरा फूल के हार। हाँ जी। अउ मानथन तहां नवरात्रि तिहार। ए काकर बर ए? ए हरे महतारी बर। हाँ जी। चंपा फूल, चमेली फूल, मोंगरा फूल के हार मानथन नवरात्रि तिहार ए हा महतारी बर ए। हाँ जी। लेकिन हीरा कली, मूंगा कली, रूपा कली खोजत तेन काकर बर ए? ओ सुवारी बर ए। हाँ, इही ह सुवारी बर ए। हाँ जी। अरे कइसे में दाई, कइसे में दाई मनावंव ओला मैया, मनावंव ओला मैया हो। कइसे में दाई, कइसे में दाई मनावंव ओला मैया, मनावंव ओला मैया हो। रिसाए हे दाई, कइसे करके मनावंव वो? माता पार्वती कथे, बेटा, बने होगे रे धन ते डोकरा ह नइये कहिस। हव। काबर अइसन थरहा ला हमरो डोकरा एको घां लावय नहीं, अउ लान के हमर फुलवारी म ओइसना ला लगावय नहीं। बने होगे डोकरा नइये त रे, नहीं त अइसना मंगइया मन ला ओहा मारतिस त्रिशूल म नहीं। हाँ जी। परतिस डोकरा के धक्का ना, तैं घर तक फेंकाते कहि जो। वाह भाई। त एला विश्वास होगे हाँ जी। कि जरूर ए दाई हा वो चीज ला जानत होही, तभे अइसना मोला दे जा बेटा। हाँ जी। हाँ। अउ कहीं फूल ला लेके ना सुंदर, तोर सुवारी ला समर्पण करके सुंदर मना ले, पर जेन फूल ला तैं मांगत हस ना, ये फूल तोला कोनो मेर नहीं मिले बेटा। वाह भाई। ये तोला कोनो मेर नहीं मिले। हाँ जी। अरे अभिमन्यु कथे दाई, हाँ। तहूँ किथस जब कोनो मेर नहीं मिले, तो घर मा जाके का मैं मुख ला देखाहूँ, तेकर ले मैं काट के तोरे दुआरी मोर घेंच ला मुंडी ल तोरे ऊपर चढ़ाहूँ का। हाँ जी। डोकरी कथे, डोकरा ह नइये रे, आने ताने हो जाही। हाँ जी। मर्डर केस के मामला म मोला फंसा के रेंग देबे का रे बेईमान? वाह भाई, वाह, वाह, वाह। अइसे कर, अइसे करते हैं। हाँ जी। जेन फूल ल तैं मांग के जिद करत हस ना, ये फूल हा, ये धरती म तोला कोनोच मेर नहीं मिले। हाँ जी। त अउ कहाँ जांव दाई, बता ना, अउ कहाँ जांव? अब नहीं देबे ना, नहीं बताबे, ये तो दे दे, देवा दे। हाँ जी। अब तैं नहीं जा सकत, बबा नहीं लावय थरहा, त मोला रद्दा ल बता दे कहे वो। वाह भाई, वाह, वाह। मैं जाहूँ। हाँ जी। अरे आखिरी माता पार्वती का करे गा, वो जबान तो दे रहा है। हाँ जी। मांग ना बेटा, मिलही तोला इहाँ सब कुछ कहिके। हाँ जी। तो जिभिया हारे धन पराए। हाँ जी। माता पार्वती बताइस ओला, बेटा, जेला तैं फूल जान के खोजत हस ना, हाँ जी। ये कोई पेड़ के फूल नोहे। हाँ जी। नहीं फूले ककरो बारी म, नहीं फूल मिले तोला फुलवारी म, नहीं मिले ये चीज ह तोला जंगल ना झाड़ी म। कहाँ मिलही दाई? कहाँ भाई? बताइस ओहा। हाँ जी। एक नागिन के फुलवारी म। हाँ। नागिन? त वो कोन नागिन हे? 100 मुड़ के एक सौफिया नागिन रहय बेटा। वाह भाई। 100 मुड़ के एक सौफिया नागिन। त ये धरती ल उही मन संभाले रिहिस। हाँ जी। ये धरती ल उही मन संभाले रिहिस हे। एक बार ये धरती जब प्रलय म समा गे, माने पानी म जाके डूब गे। हाँ जी। त बोहे रहय ते मन उफल गे बेटा। हाँ जी। हाँ, नागिन बोहे रिहिस हे, उफल गे बिचारी हा, वजन हल्का होइस ता। त चारों मुड़ा धरती छानी हे तो चारों मुड़ा पानी ही पानी, उही ल कथे जलमग्न हो जाना। हाँ जी। सृष्टि प्रलय में समा जाना। तो नागिन बिचारी चारों मुड़ा तलफत हे, कहाँ जांव, कइसे करंव, रुके बर कोई ठउर नहीं मिलत। ओतके बेरा भगवान विष्णु हे तेन हा, अरे अपन गरुड़ वाहन में चढ़ के बेटा, अउ सागर ऊपर ले नहाकत रहय गा। उही बेरा मा भगवान विष्णु के नजर ह नागिन ऊपर गा वो परि गे बेटा। सुंदर मुखड़ा हीरा का टुकड़ा भाई, मने मोहा गे गा वो हरि के गा भाई, मने मोहा गे गा वो विष्णु के गा भाई, हरि के गा, वही विष्णु के गा, मने मोहा गे भाई, वही हरि के गा, वही विष्णु के गा, मने मोहा गे भाई। प्रेमी श्रोता समाज, बिचारी हा वो सहित म फूल ए झन खोजइया मन के भूल ए। हाँ जी। ओला लखा के समझा के बतइस। हाँ। भगवान विष्णु वो नागिन के स्वरूप ल देखिस न बेटा। हाँ जी। त तेंह के मुड़ के नागिन देखे होबे अतका दिन म? एके ठा मुड़ी के देखे हन गा। एके ठा मुड़ के नागिन भेंटे हन दाई। हाँ जी। त मैं बतावत हंव, ते नागिन के 100 ठा मुड़ रिहिस बेटा के। वाह। वाह भाई, वाह, वाह। ओकरे सेती ओला सौफिया नागिन कहे। हाँ जी। त नागिन इतना सुंदर रिहिसे, हाँ। ओकर निर्मल चोला देख करके ना भगवान विष्णु के मन ह मोहा गे। हाँ जी। मोहित हो गे। तो भगवान विष्णु के शरीर म काम वासना जागृत होइस। हाँ जी। अब काम वासना जागिस ना, तो विष्णु के शरीर ले तीन बूंद पारस शुक्राणु ये पानी म टप टप गिरिस। हाँ जी। नागिन ह ओला चारा जान के गप गप खा परिस। हाँ जी। अब उही दिन ले वो नागिन ह गर्भवती होगे बेटा। वाह भाई वाह। अरे गर्भवती वो नागिन, हाँ। जब समय मिलिस ओला ये प्रसव पीड़ा के समय, बाकी समय ला भला पानी म तौर के उफल के गुजार डरिस। हाँ जी। लेकिन अब वो बच्चा प्रजनन करना हे अउ जन्म देना हे ता मैं काला लेके जाऊं गा, काकर संग मा जाऊं, संग ना मिले वही देश के भाई। मैं काला लेके जाऊं गा, काकर संग मा जाऊं, संग ना मिले वही देश के भाई। मोला संग ना मिले गा वही देश के भैया, मोला संग ना मिले गा वही देश के भाई। मोला संग ना मिले गा वही देश के भैया, मोला संग ना मिले वही देश के भाई। मैं काला लेके जाऊं गा, काकर संग मा जाऊं, संग ना मिले वही देश के भाई। मैं काला लेके जाऊं गा, काकर संग मा जाऊं, संग ना मिले वही देश के भाई। मैं काला लेके जाऊं गा, काकर संग मा जाऊं, संग ना मिले वही देश के भाई। मैं काला लेके जाऊं गा, काकर संग मा जाऊं, संग ना मिले वही देश के भाई। हे लगे हे बजरिया या गमापुर के हो, हीरा रतन बेचाय, चतुर नर सौदागर भाई। लगे हे बजरिया या गमापुर के हो, हीरा रतन बेचाय, चतुर नर सौदागर भाई। मूरख मन पछताए, संग ना मिले वही देश के भाई। मैं काला लेके जाऊं गा, काकर संग मा जाऊं, संग ना मिले वही देश के भाई। अब तो मैं काला लेके जाऊं गा, काकर संग मा जाऊं, संग ना मिले वही देश के भाई। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। तब पार्वती के पास म अइसन रहिस हे, जेला डोकरा नहीं समझ सकत रहिस कभी, तेला डोकरी बता दे। हाँ जी। अब वो नागिन गर्भवती, अब बिचारी हा प्रसव पीरा के बेरा कोनो भी नारी हा जगह बनाथे कि नहीं बनावय? हाँ भाई। अब वो बपरी बर जगह च नहीं ता, पानी में थोड़े लइका मन ला पैदा करय। नहीं भाई। काबर जल के अंदर में बड़े बड़े कई ठा जल जीव हे। हाँ जी। ये मन ला खा डरही दई, त तैं मोला गर्भवती बना के कोन दिशा म गे हस? हैं? मोला गर्भवती तो बना देस, मैं चारा जान के खा परेंव। हाँ जी। तैं कोन दिशा म गे हस? त हवय ओकर कही दिशा, मैं काला लेके जांव, काकर संग में जांव, संग ना मिले वो देश के। जिहाँ ते रहिथस, ते देश के जाने वाला कोई संगवारी नहीं हे। अब कति मेर बच्चा मन ला मैं पैदा करंव, कहाँ जांव? हे मालिक, तैं तो मोला गर्भवती बनाए, लेकिन मोर बर रहे बसे के जगह काबर नहीं बनाए? हाँ जी। अरे मारना हे तो मोला मार ले, हाँ। लेकिन मोर बच्चा मन ला तैं तार ले स्वामी, मोर बच्चा मन ला तैं तार ले, उबार ले। ओकर कल्लई ला देख के ना भगवान विष्णु ओकर बसेरा बर एक ठन नांग दीप बना दीस बेटा कहे। हाँ जी। वो करता हे भाई, ओकर से सब कुछ हो सकथे। हाँ जी। जो तोर हमर से संभव नहीं हे, हाँ। ओकर से सब कुछ हो सकथे। हाँ जी। नाग दीप बनइस, त कतेक धूर म हे दाई नाग दीप ह? कतेक धूर म भाई? हाँ, तो वहाँ सूरज के प्रकाश घला जावय नहीं। हाँ जी। हाँ, अउ चल दिही कोनो एको झन बाबू पीला, तेला वो नागिन ह भावय नहीं कहे। हाँ जी। ओकर तीन झन बेटी जन्म होइस, एक झन ला कथे बेटा हीरा कली, एक झन ला कथे मूंगा कली, अउ एक ठन ला कथे रूपा कली। हाँ जी। अउ तैं खोजत हस परबुधिया सुवारी के बात मान के गली गली। वाह भाई, वाह, वाह, वाह। वो नागिन ह इतना जहरीली हे। हाँ जी। वो पुरुष से भारी सख्त नफरत करथे, कोनो भी पुरुष से भारी नफरत करथे। काबर? का दुश्मनी हे पुरुष से? त ओला गर्भवती बना के रेंग दिस, त वो पुरुष ले ओला दुश्मनी होही कि नहीं होही? अउ प्रसव पीरा के बेरा वो बिचारी कर सामने म खड़ा नहीं होइस, जगत बना दिस रहे बर, तो जगह दे भर से होथे का कहीं काम? तो बोला पुरुष ले भारी दुश्मन हे, दुश्मनी। हाँ जी। एक तो ओकर देश म कोनो जावय नहीं, अउ जाथे तेला ओकर दाई ह भावय नहीं। अब ओकर कंचन काया कइसना हे, तो ओकर तीन बेटी के स्वरूप मैं मानव म आज तक ले ओकर रूप के कोई वर्णने नहीं कर सकंव बेटा। हाँ जी। अइसन सुंदर ओकर काया हे, जगमगाथे, एकर खोज म बड़े-बड़े मन सब आथे बेटा, लेकिन रद्दा नहीं पावय रे। हाँ जी। मैं तोला कइसे बतावंव? वो कथे, दाई, जब बतई डरे जतका धुर ले ना, हाँ जी। त आगू के रद्दा भेद ल घला बताना पड़ही। वाह भाई। ये दुनिया के पुरुष मन नइ लई तो नइ लई दाई, अरे लान के मोर सुवारी ल सजाना पड़ही, मैं वादा करके निकले हंव, मोला जाना पड़ही। वाह भाई।